संगत संत कीन, क्या नुगरे से काम। नुगरो ले जावे नारगी, थन संत मिलावे राम। के भाई संगत कर लो संत की, क्या नुगरे से काम, और नुगरो ले जावे नारगी, थने संत मिलावेला राम। राम। जय हो। जेड़ी संगत करोला वेड़ो फल मिलेला। मिलेला। अरे। लेकिन संगत करणी हाथ री बात कोनी। नहीं है। अरे। ये देखो हूता जोणे कोई भारत गैस रा सिलेंडर पड़िया वे ज्यूं। अरे, अरे। घर ती तो एक केन आया वे कि मैं ही जागण में जाऊं। जाऊं। पर करे क्या भाई? अरे। मधु होए अमृत के समाना। समाना। पर खाए स्वान तो तज दे प्राणा। हेत घणी अमृत वे, बाकी कूतरो कदी नी खाए, आप देख लीजो। अरे, अरे। और जे कूतरो हेत खाएला तो अरे। माथूं रूंगता उतरे, थोड़ा दिनों खजली वेन खत्म वे जाएला। अरे, अरे। तो आ सत्संग भी करणी हाथ री बात कोनी। नहीं है भाई। जय हो। कर लो संगत संत कीन, क्या नुगरे से काम। काम। अरे भाई नुगरो ले जावे नारगी, थन संत मिलावे राम। लेकिन वो तो जेड़ा आदमी रा कर्म वेला, जेड़ी सत्संग ऑटोमेटिक वेला। मिल जाएला। अरे, अरे। आप देख लीजो। अरे। कोई होटो आदमी, मतलब पियो वाळो वे नी, उणने गनाती बजे पियो वाळो ज मळे। धापियोड़ो ज मळेला। अरे, अरे। वो के गनातो, कदी 2-5 लाख री जरूरत वे तो केजो। केजो। के कोई, मारे तो धके इनकम टैक्स वाळा फोड़ा पाड़े। अरे, अरे। होटो रे हगाई होटा। होटा। होटो रे हगाई होटा। अबे मोरे कोई हगा मळे तो ही बजे ये पेटी ढोलको वाळा ही मळे। अरे, अरे। होटो रे हगाई होटा। होटा। वे मोंगे न वे धोमे न वे लिए ही नी। लिए ही नी। ने मोळो रे हगाई मोळा। मोळा। वे मोंगे न वे दिए ही नी। दिए, कोई कंदोरो पाड़े वे तो दिए के। अरे, अरे। गुजिया में हड़मोन जी कूदे भाई। अरे, अरे। साहेब कबीरदास जी महाराज दो तरह री संगत बताई, एक तो वोसड़ा री संगत, अरे। और एक संदन री संगत। अगर संदन रो नाम आवेला तो पछे स्यारो मेर खुशबू। शांतिनाथ जी महाराज रो नाम लेतो ही आप जे भोमिया राजपूत है उणोंने गर्व है कि मोरी समाज में एड़ा संत हुआ। जय हो। लच्छाराम जी बापजी रो नाम आवे तो आपने गर्व वे के नी वे? अरे, अरे। ने एक कोई सोरियो करतो वे, के सा ओ थोरे गोम रो, के ना ना, मोरे नणो तो हाथ बेड़ी पड़्यो, कोई लेन देन कोनी मोरे। अरे, अरे। क्योंकि दुनिया में कीमत है वा चंदन री। संदन री है, बोड़ो री कीमत नहीं है। नहीं है भाई। अरे, अरे। एरी संगति कीजो तेजा, ए पूर्ण संत री मारी हेली, आवा रे जीवन मिट जाय थारो, जन्म मरण मिट जाय। अरे संदन उगो हरिया बाग में मारी हेली। अरे चंदन उगो हरिया बाग में मारी हेली। ये खुशी हुई रे वनराय हेली। अरे खुशी हुई रे वनराय। ए कबुए के ओपे चंदन हो वसो मारी हेली। अरे कबुए के ओपे चंदन हो वसो मारी हेली। ए होरम घणेरी घट माय हेली। अरे होरम घणेरी घट माय। ए हो। जियो, जियो। ए भाई, अरे। एक संदन उगो हरिया बाग में। अरे। आपणे एक संदन रो झाड़ लगा दो। अरे। आड़े पाड़े नीबड़े रो झाड़ वे बन्ने हाथ लगावजो, उणमें खुशबू संदन री आवेला। आवेला। बावळियो ऊभो वे तो ही चंदन। अरे। एक झाड़का में नी आवे, भले संदन रे भेळो परो वावजो। अरे। बोसड़ो वे नी। हाँ। बोसड़ा रे माय कदी संदन री खुशबू नहीं आ सके। नी आवे। अरे। क्योंकि बोसड़ो मांयती तो वे पोलो। पोलो। ऊपर ती वे कठोर। कठोर। ने अंग अंग रे माय वे गोठो। तो भाई एड़ो गोठो वाळो आदमी वे वन्ने माय कदी संदन री खुशबू नहीं आ सके। नहीं आ सके। अरे। अबे संदन उगो। अरे। अड़ारे भार वनस्पति राजी वेगी। वेगी। लेकिन हाँ। एक वोसड़ा रो झाड़को उगो। अरे। वोसड़ो यानी नुगरो आदमी। आप कदी देखजो, वोसरो झाड़ उगे जरे एक झाड़ नी उगे, चार पांच भाला हाथे बारे आवे। अरे। यानी नुगरो आदमी पैदा वे नी। अरे। चार पांच जणों रो ग्रुप भेळो वे। अरे, अरे। लेकिन उणों ती कदी लड़ाई नी करणी। अरे। वे तो बेटियों खाई ने आपस में हाथे ही मरे। क्योंकि ज्ञानी से ज्ञानी मिले, करे ज्ञान की बात। बात। ने मूर्ख से मूर्ख मिले, के घूमो न के लात। लात भाई। अरे, अरे। अब जय हो। अरे मोसी उगो डले डूंगर रे मारी हेली। अरे मोसी उगो रे डले डूंगर रे मारी हेली। ए रोवणे लागी वनराय हेली। अरे रोवणे लागी वनराय। अरे कबू एक नुगरो पाळसी मारी हेली। अरे कबू एक नुगरो ई पाळसी रे हेली। ए गोठ घणेरी घट माय हेली। अरे गोठ घणेरी घट माय। क्या बात है। अरे देखो। अब जय हो। एक बोस उगो दल डूंगरे। अरे। रोवण लागी वनराय। अरे। क्योंकि वोड़ो ऊंगी जर तो रोवणो, क्योंकि वोड़ो मोटो वेला, हाँ। ने बोस ती बोस टकरीजेला, टकरीजेला। सीधी आग पैदा वेला। अरे, अरे। यानी नुगरो आदमी ती नुगरो आदमी भेटी खाई जरे आग पैदा वेला। अरे, अरे। बोस बड़ो बुओ। बुओ। हवा लागी। लागी। ए झाड़को रा तो नोम लीधा है, हो। हाँ। ए बातों ओपो ने कियोड़ी है। अरे। अबे ओपे वोस हो के चंदन रो आप विचार कर लो। अरे, अरे। यदि आदमी रे नोम ती कबीरदास जी लिखता तो लोग उणों रे माथे केस कर देता भाई। अरे। इण वास्ते झाड़को रे माथे उदाहरण दियो। अरे, अरे। अब जय हो। हवा लागी। लागी। अग्नि पैदा वेगी। वेगी। वोसड़ो तो बळे बळे। हाँ। लेकिन पाड़े कोई संदन रो झाड़ ऊभो है तो वन्ने ही भूखा भेळा ही नी रेला भाई। अरे, अरे। दबरे लागो, अरे दबरे लागो दल डूंगरे मारी हेली। दबरे लागो रे दल डूंगरे मारी हेली। ए मिल गई झाड़ो झाड़ हेली। रे मिल गई झाड़ो झाड़। और पंखेरू सब उड़े गया मारी हेली। अरे और पंखेरू सब उड़े गया मारी हेली। ए हंसो बैठो बटे आय हेली। अरे हंसो बैठो बटे आय। यो। बोले रे जिनावरियो। दव लागो दल डूंगरे। अरे। मिल गई झाड़ो झाड़। झाड़। और पंखेरू सब उड़ गया, पण हंसलो बैठो डाल। भगवान नी करे, बाकी ओपे कठे गियोड़ा वो ने आग लागी वे तो ओपे बळो कोई माय। हाँ, हाँ। दौड़ेन जाणो पड़ेला। अरे, अरे। लेकिन बळतोड़ा संदन रे झाड़ माथे एक हंस राजा आवीन बैठ गयो। क्यों? अरे। कारण क्या? क्या? प्रेम। जय हो। चंदन और हंसा रे बचपन रो प्रेम। प्रेम। उण प्रेम रे कारण बळतोड़ा चंदन रा झाड़ माथे एक हंस राजा आवीन बैठ गयो। बैठ गयो। अरे। अबे वो हंस राजा ने चंदन केवा लागो के हे भाई, अरे। तू मारे हाथे क्यों बळे? क्यों बळे भाई? केवण लागा? जय हो। अरे बळतो रे चंदन मुंडे बोलियो मारी हेली। बळतो रे चंदन मुंडे बोलियो मारी हेली। हे तू क्यों जळे हंसराज हेली। अरे तू क्यों जळे रे हंसराज। अरे मैं तो रे बळां बिन पांखड़ा मारी हेली। मैं तो रे बळां रे बिन पांखड़ा मारी हेली। ए जड़ो पियालो रे माय मोरी। अरे जड़ो है पियालो रे माय। हे भाई। जय हो। बळतो संदण मुंडे बोलियो, सुण हंसा मारी बात। बात। मैं तो बळूं बिन पोखरा, मोरी जड़ो है पियाळो रे माय। लेकिन तू मारे हाथे क्यों बळे? क्यों बळे भाई? अब जय हो। ये बड़ा विचारणीय बिंदु है। जय हो। कि आग लागोड़ी और हंसो वणे हाथे बळवा री तैयारी करे रियो, विणो कारण अरे। केवल और केवल हंसा रे और चंदन रे प्रेम है। जय हो। इण प्रकार रो आपरे भक्ति में प्रेम वेला तो पाबूजी आपरो भलो करेला। करेला। जय हो। और यदि दिखावो है तो कोई पाबूजी आपरो भलो नहीं कर सके। अरे, अरे। अब जय हो। इण प्रकार री बात सुणी। अरे। और हंस राजा केवण लागो कि हे भाई। जय हो। संदणी हंसा रो प्रेम देखता जी। संदणी हंसा रो प्रेम देखता। कोई दूधा बरस्यो मेह, मारी मारी हेली वो। हो कोई दूधा बरस्यो मेह, मारी मारी हेली रे। हाँ, हळ रे खादा ने फुलड़ा तोड़िया जी। हळ रे खादा ने पोने तोड़िया। मैं तो रमी आई डालो ही डाली, मारी मारी हेली वो। ओ मैं तो रमिया डालो ही डाल, मारी मारी हेली रे। हंस राजा केवा लागो के थारा फळ खादा, पोन तोड़िया, रमिया डालो डाल। डाल। आज थे बळो। अरे। ने मैं उबरो। अरे। मोरे जीवणो है खतरा। काल। क्यों नी ओपे दोई हाथे ही मर जाओ। अरे, अरे। वणो नाम है प्रेम। प्रेम। ई तो कनो नाम ही प्रेमा रो परो दियो, वंती कोई प्रेम थोड़ी वे सके। अरे, अरे। हैं? गाड़ी मोटर में आवता वो ने सीट वेटिंग में वे, जरा सीट वाळा पाड़े जाइन दोत काढ़ो के भाई साहब थोन कटी देखियोड़ा है। है दे, है दे। वणो नाम प्रेम नी है। अरे। प्रेम तो अरे। जिए तो साथे और मरे तो साथे। वणो नाम है प्रेम। प्रेम। गुजराती में गीत है के दिलड़ू कोई ने देवू नथी। नथी। ने जे देवू तो पासू लेवू ज नथी। एनो नाम से प्रेम। प्रेम। अबार एक फिल्मी गीत आयो, पायो जी, पायो जी, पायो जी, प्रेम रतन धन। कई रेलगाड़ियों हेठे पा खाई खाई मर गया भाई, बावळियों में भाई। तो अरे। चंदन हंसा रो प्रेम देखियो। अरे। इण प्रकार रो प्रेम। हमें मोटियारन कियो है कि प्रेम राखो तो के कन्ने कन्ने हाथे राखो। हाँ। मलक महाराज रो मान के माथे परा बळे। बळे। थोड़ो ओको में रंग राखणो पड़े। राखणो पड़े। अरे कम ती कम गांव में तो प्रेम राखो। राखो। हाँ, हाँ। तो समाज में तो प्रेम राखो। राखो। वो भी नहीं। अरे। तो घर में तो प्रेम राखो, धणी लुगाई तो कदी हंसे न बोलो। बोलो। होळी दिवाळी हंसे नी बोलिया। अरे, अरे। ओ खेतर ऊं दुकान ऊं काइयो बूढ़ो आवे ने कमाड़ बजाड़े। अरे। बा उदे मोसे हुती डलका करे, सोरा थारे बाप आयो, कमाड़ खोल। कमाड़ खोल। कमाड़ खोले के लाइटो बंद। बंद। हवड़े हवड़े पूछे के देवी घर में अंधारो। कीकर है? के थोने जाइया जदू को अंधारो ही है नी। अंधारो ही है। अरे मुंडा माईती तो हावळ बोल, रोटी बीजी बणाई? बणाई। बा के चुपचाप। आ ढाकणी देखी है, सीधी माथा में आवी जोणे हेलमेट पेरियो। अरे, अरे। तो भाई, ओ कोई प्रेम है, ओ कोई जीवणो है? अरे। अरे नर नारी रा एक मता। मता। तो सरगापुरी में वेला सता। और नर नारी रा दो मता। अरे। तो सरगापुरी में खायला धक्का। धक्का भाई। अरे, अरे।